هينئر انعام ڏنو. سجاد گڏاڻ جو قدو قبل سجاد. موبائل ڇڏي آئي آهين. अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं हूं आपका निसार अली और आप देख रहे हैं सचल टीवी। इस वक्त हम मौजूद हैं 7 के करीब दरगाह हज़रत लकी शाह सदर पर मौजूद हैं और आज से मेला बाकायदा शुरू है और आज मेले का पहला दिन है। हम आपको सिंध का सकाफती खेल मलाखड़ा दिखाएंगे। मलाखड़े से पहले हम जाएंगे दरगाह की, आपको ज़ियारत करवाएंगे। ओके, अब चलते हैं। शेख जाठा वाह तुझो बचन मुकाबलो सत्ता वाह मुकाबलो वाह तुझो जाठा काबुआ काबुआ वाह पहलवान पहलवान अब्दुल करीम मुल्लो ऐं फिदा हुसैन मला आ मुला ला मस्जिद में कोन्हे मला खड़े में आ जाठा मस्जिद में कोन्हे जो सही तो कहीं जाठा नहीं जान छॾा। पहलवान ओ मल्ला पहलवान मल्ला पहलवान रोके रोके पहलवान मारे मली उनर ऐं अरबाब अली चांडियो पहलवान कबूतर मरी ऐं लक्ष्मी सदरी वाह उनर मारे मली वाह। इनाम ॾियो इनाम ॾियो। अदा संदरो पूरो चित पहलवान माशूक चांडियो ऐं अमजद अली माशूक ऐं अमजद अली। इनाम की शुरुआत में 500 रुपये चीफ सदर के 500 रुपये दोस्त वाले की मेहरबानी। हाँ गुलाम शाह मेहरबानी भाई दोस्त वाले 500 रुपये मेहरबानी दोस्त वाले हर मेरे को 500 रुपये भाग्य देवा। हाँ दोस्त वाले हाँ कबूतर मरिया मारे पर ओटो है वाह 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 मेहरबानी पहलवान वाद बस बलोच मेहरबानी। वाह वाह ओठा साहब वाह सजाद हुसैन लगाई परिहार पठान मुकाबलो सकदा जी लगाई ए वाली पहलवान सजाद हुसैन लगाई जुल्फकार अली मेहरबानी दे 500 रुपए ना ॾिनो बा जुल्फकार अली रेंज सदर जो हुकुम आहे किरे कोम साईं जे न वञे। सदर जो हुकुम आहे जेको किरे कपड़नि ते हले हण परिहार हण पठान खे अदाई ते धूड़ा वाह पठान लगा कम थियो दम। भाई सही लकी शाह सदर जो वॾे धाम धूम सां आहे जंहिंमें सिंध जा बबर शेर मल पहलवान मुक़ाबिलो करे आहिनि। मुख़्तलिफ़ ज़िलनि खां पहिरें ॿिए ऐं टियों चौथां मल पहलवान पहुता आहिनि दोस्तो। बाक़ी हिते मलनि जा चैलेंज मुक़ाबिला आहिनि। वाह जा जाठा वाह जा पासा वाह जा पुठा बाक़ी हिते मुक़ाबिला आहिनि। अहिड़ा ॾींहुं मल पहलवान पहुता आहिनि। इनाम ॾेई रहिया आहिनि साईं जन साईं अली शाह साईं महबूब शाह मलनि खे। बाक़ी हिते मल हींअर हथ पे पहलवान सजा लिगारी ऐं मुमताज़ ज़रदारी ऐं पहलवान खादम हजम एक सीनियर पहलवान हथ पे सजा लगारी पहलवान ज़रदारी जा मुमताज़ ज़रदारी ऐं सजाद लगारी सजाद घुमाए रहा लगारी घुमाए रहा सजाद ज़रदारी खे। हींअर इनाम ॾिनो मुर्शिद साईं अली शाह 1000 रुपया चीफ सदर इनाम ॾियो कदर कयो मलनि जो ज़ुल्फ़िकार जो महिरबानी मलनि खे इनाम ॾियो अब्बा ज़ुल्फ़िकार जो होती पोतो घुमा रहा घुमा हींअर सीनियर पहलवान असांजा वेठा आहिनि बेबा हमदो अजम ऐं पहलवान गुलशन मल्लाह ऐं नियाज़ हुसैन शाह लंजारी ऐं पहलवान खादम अजम ऐं चीफ सदस्य हैदराबाद पहलवान सिकंदर अली चांडियो मल थी वञे मल होती पोतो मल खे साईं जे में साईं अली साईं हज़ार हज़ार साईं अली जा जे असांखे दरगाह जे गल नशीर बाक़ी हज़ार हज़ार इनाम ॾिनो असां साईं अली शाह जा वाह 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 उठा वाह वाह साहब उठा वाह सोना पहलवान खड़ो पंहिंजे भाउ ने निगारी ऐं पहलवान मुमताज़ ज़रदारी हनीफ खे इनाम ॾियो भलो अदा अब्बा यार को नमाज़ ते वॾी वॾी ॻाल्हि आहे मलनि जो क़दर कयो अदा उहा वॾी ॻाल्हि आहे हल मुकाबलो सकता मुकाबलो सकता मल थी वञे मुंहिंजा भाउ सजाद लियायो ओ पर गुलाम शबीर लगारी यारे साहिब ज़ुल्फ़िकार रिंद सुबह मलागो हर मेले ते ईंदो आहे are हुजे पाव हुजे वॾो शौक़ीन आहे जेके मोला नवाज़ जंहिंजो वेनू कारू काजू बाक़ाइदे लाइन ते हलंदियूं साहिब ज़ुल्फ़िकार रिंद वाह पहलवान राहू बोलेदार राहू उस्ताद दादले जो भाउ बोलेदार राहू मारे लक्ष्मी ज़रदारी हाँ मरी वियो तुंहिंजो भाउ मरी मरी वियो आज मुक़ाबले में साईं जिन न वञे साईं जिन न वञे मुक़ाबलो सख़्तु आहे वाह तुंहिंजा वारा हा जाठा हा मरी ऐं चांडियो ज़रदारी ज़रदारी हाजी लक्ष्मी ज़रदारी ऐं पहलवान कबूतर मरी मरी ऐं ज़रदारी अमजद ऐं माशूक हेॾां पहलवान रहमान भॻवान सजाद खे इनाम ॾियो कदो कबलो सजाद जो सैयद असांखे बाक़ाइदे हर साल वांगुरु हिन साल बि वॾी इज़त ॾिनी आहे पर मलाखो केरु बि न वञे हिते जेको बि ॿिए जो हुजे ॾाढो जुआन हुजे आउं हुन सां मिलण लाइ तयारु आहियाँ। केरु बि न चए त पहलवान मां आहियाँ जा का वॾी ॻाल्हि कोन्हे ऐं कंहिंखां बि कोन थो ॾिञा। हे पहलवानी आहे मौला मुश्किल कुशा जी पहलवानी आहे। असां हिते मल विढ़णा आहियूं चाहे मूंसां नंढड़ो विढ़ाईंदो त बि मां हिन नंढड़े सां विढ़ण लाइ तयारु आहियाँ। मतां तव्हां चओ हींअर ॾिञे थो अलाए छा लेकिन कद में मूंखां वॾो आहे पर इंशाल्लाह हिन सां मज़ो इंशाल्लाह अहिड़ो ईंदो। भरपूर ताड़ी वञायो दोस्तो। ज़ुल्फ़िकार जो 500 रुपया बिल पहलवान गुलाम नबी चांडियो ऐं शाह हुसैन मलाह ते सुभाणे बाक़ाइदे ॿिया बि पहलवान ईंदा। सुभाणे पहलवान ईंदा गुलशन चांडियो ऐं मार मलिक जमालपुरी जो बाक़ाइदे सुभाणे पहलवान बि ईंदा ऐं असांजो शौक़ीन भाउ रईस ज़ुल्फ़िकार जो 500 रुपया बिलानी जोड़ी ते पहलवान शाह हुसैन मलाह ऐं पहलवान हमें मुक़ाबलो करे गुलाम मासी सां मुक़ाबलो मंदी तुंहिंजे मन में प्यार करणु बेकार तके लाइ खराब बुख न वञे बेमान थी। शाहिद हुसैन मलाह हनीफ जो सां मुक़ाबलो करे इनाम जो पहलवान शाहज़ादा साईं वसीम शाह पहुतो आहे साईं वसीम शाह सरकार पीर हेॾा हथ में पहलवान मुक़ाबलो सख़्तु आहे लिगारी ऐं चांडियो बची रहियो आहे हींअर पहुता आहिनि सरकार पीर साईं कमल शाह जा गादी नशीन साईं अहमद शाह जा शाहज़ादा साईं वसीम शाह जीरानी। مقابلو سخت آ واهه معشوق واهه هاڻ هاڻ معشوق چانڊيو هن هٿ ٻڌي آ پهلوان سجاد لغاري ۽ پهلوان شاهد حسين ملاح 1000 رپيا بل آ. هڪڙو منٽ سجاد سجاد هڪڙو منٽ ادا ملهه درگاهه جي صدر شاهه صدر کي مڃو قرآن کي مڃو ڀلا. هوشياري لغاري. وڏي ڌام ڌوم سان هلي رهيا آهي هٿ ٻڌي آ پهلوان لغاري ۽ ملاح جا پهلوان سجاد لغاري ۽ پهلوان شاهد حسين ملاح واهه والا تنهنجو لغاري واهه ملاح تنهنجو بچن هينئر پهتو آ سائين وسيم شاهه قمر شاهه جو گادي نشين سرڪار پيٽو ۾ امر شاهه جو شهزادو سائين وسيم شاهه لغاري ۽ ملاح واهه لغاري تنهنجو واهه لغاري واهه. تنهنجو بچن سخت مقابلو آ 1000 رپيا بل آ رئيس ذوالفقار علي ريميجو واهه ڏاڍو آ قابو آ قابو آ واهه لغاري تنهنجي جوڙي واهه تنهنجا سينا لغاري واهه ملاح تنهنجو بچن لڳاتاري لڳاتاري جي ملاح جي لغاري مقابلو سخت آ واهه ملاح تنهنجا ڏاڍا واهه تنهنجو بچن لڳاتاري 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 نعري حيدري واهه جو مقابلو آ واهه جو مزو آ پوليس پوليس پوليس. سپر مدينه هوٽل تي ماني کائينداسين ها سائين. لغاري ڌڪ سان مزو نه ماني ٻور سان مل ٿور سان آهي. تان معنيٰ ماني نه کائو ته. واهه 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 مري مري ۽ چانڊيو ڪبوتر مري ضلعو سانگهڙ نوابشاهه مقابلو سخت آ جي محبتون ادا ۽ نثار لغاري مورو ۽ قاضي احمد ٻئي نمائندا welcome انهن کي مقابلو سخت آ. مقابلو سخت آ مري ۽ چانڊيي جا ڪبوتر مري ۽ چانڊيو. ادا مان به ڏسان ڪو ٿو نالو مڙئي ڌڪي تي معاف ڪجو وڌيڪ گهمايو آ جڏهن به جٺا هاڻ ٿو وڍي آ سهڻا تنهنجا بچڻ سهڻي جو بچڻ چانڊيي جي زوري آ گنجا مولا شل ان پير ۾ ڪنڊو لڳي جٺ واري ۾ قابو آ واهه ڪبوتر مري ۽ پهلوان چانڊيو. مون کي انعام ڏنو سائين وسيم شاهه لڳي تاڙي لڳي تاڙي 500 روپيا مهربانيون سائين وسيم شاهه جو مان ٿورو چوان سائين وسيم شاهه جو جنهن انعام ڏنو مون کي 500 روپيا ادا مل هيڏا ڪيو مل هيڏا ٿيو ڪبوتر مري ۽ چانڊيا سائين جن ڏنو وڃو واهه مري واهه واهه پهلوان ڪبوتر مري هٿ لڳي آ سجا لغاري ۽ پهلوان شاهد حسين ملاح جا. هيء قمر شاهه جا درگاهه جا گادي نشين سائين امن شاهه مان ٿورا چوان سائين امن شاهه جي شاهه جي مول آباد ڪري سائين امن شاهه جا شاهزادا ۽ درگاهه جا گادي نشين جي سائين نياز حسين لڪاري ۽ ان سان گڏ اسان جو ڀاء مولا بخش مهر جيڪو يار سان بلندي ٻاري خدمت ڪندو آهي ان کي آباد مون ڪندو واهه لغاري واهه واهه سجاد لغاري هي سجاد لغاري سجاد لغاري جا بس لغاري بس بس لغاري. پاڻي پيار دو. حڪم سگهتا ادا هتي سائين. لغاري بس لغاري. لغاري منهنجا ڀاء. اوهي ماري ڇڏي. ماريو پهلوان سجاد لغاري پهرين ملهه انعام آ سڄ ڀاء ذوالفقار. هينئر انعام ڏنو ڀاء ذوالفقار احمد 200 رپيا بي ڀاء کي ۽ 200 رپيا خادم حجم کي ۽ 100 رپيا پهلوان پنهنجي گل حسن ملاح کي. واهه ذوالفقار انعام ڏيو ڪو واهه ذوالفقار احمد واهه واهه پاڙي جو لکيل جو ميلو انعام ڏيو راهو کي اهو ته هر ميلي تي ذوالفقار ايندو آهي ڪراچي به اتي ويو هو شوقين آهي مولان کي آباد ڪندو مولا گنج ڏيندو هي واهه تنهنجا چاچا واهه شهزادا صاحب اوٺا جي پٺاڻ کي پهرين مل ماري پهلوان عبدالستار مهر مولاداد جا وارا فدا حسين چانڊيو جو بچڻ واهه نثار لغاري سچل ٽي جو نمائندو مورو مورو آباد رهي مورو خوش رهي سجاد پهلوان مقابلو سخت آ نثار لغاري نمائندو سچل ٽي جو بچي رهيو آ راهو ٽنگيو رهيو آ چانڊيو ۽ راهو هٿ ڀڄي ويا چانڊيي مري جا ڪبوتر مري ضلعو نوابشاهه نوشهرو فيروز واهه راهو واهه. ادا کڻو پنهنجي ڀاء کي. علي ۽ پهلوان معشوق علي چانڊيو واهه چانڊيا تنهنجا جاٺا واهه ڪبوتر مري ڪبوتر مري سانگهڙ ضلعو نوشهرو فيروز مقابلو سخت آ ملاح کي پهريون ڌمال ۽ پڇاڙي جو رائونڊ آخري رائونڊ سجاد کي انعام ڏيو قدر ڪيو پهلوان سجاد لغاري جو. ها ها تنهنجو ٻچو مل ٿي وڃي چانڊيا مل ٿي وڃي واهه ڪبوتر مري واهه کڻو پنهنجي ڀاء کي گنجي کي کڻو او. معشوق چانڊيو مقابلو سخت آ ٽڪر معلوم. موبائل ڇڏي آئي آهين. 200 رپيا ڀاء ذوالفقار علي جا، 200 رپيا ڀاء ذوالفقار جا. اياز ملاح کڻي وڃو، ٻئي ملو ماري اياز انهن کي، مار ملو انهن کي ٻئي ملو چٽ. ڀاء اياز ملاح مقابلو سخت، بي با حمزه جو ۽ خالد حجم ادا پوٽي۔ آخري رائونڊ، پهلوان سجاد لغاري۔ اڄ باقاعده سڀاڻي ٻيا پهلوان به ايندا، سڀاڻي ٻيا به، سڀاڻي باقاعده مقابلو وڏي پيماني سان آهي، جنهن اسان کي هينئر سرڪار پير جا غازي نشين سائين امن شاهه جا شاهزادا سائين وسيم شاهه ياريز 500 رپيا لوڊ وارا۔ جي لغاري، تنهنجو سالانو عرس مبارڪ۔ واهه لغاري، تنهنجا وارا، واهه ملاح تنهنجو بچڻ، ملاح جا وارا، ملاح لغاري جا وارا، ملاح جو بچڻ زوري لغاري ملاح، او ملاح، ملاح لغاري۔ 1000 رپيا بلا رئيس ذوالفقار علي جو۔ واهه تنهنجا جاجا، واهه جا پئسا، واهه لغاري، چڱا ملاح، ڇڏو گد ملاح، ڇڏو گد لغاري، ٿلهو ملاح ۽ ٿلهو لغاري، لغاري ملاح، مقابلو سخت آهي۔ ادا اياز مهرباني جو 300 رپيا رئيس ذوالفقار کي۔